इसने सारा बेरा था बेटी, या ब्याही आई नै, अक इसके बाळक भी सैं। ठीक सै माँ, इब जो होणा था हो लिया। छोटी माँ! रो ना माँ। ए भगवान! माँ! मतलब ये चालीस का। बराबर की हिस्सेदारी इस घर में, इस बात नै ना भूलै तू। और बेचारी भली लुगाई है, चुपचाप बैठी है, ना 2 मिनट बंटवारा कर देगी। ये तो सूखे ना है लग। ए, बीच में तै काट दे सूखे सूखे, अर मैं एक भरोटी बांध आई लाकड़ियां की। छोटी माँ, मैं आप कर ल्यूँ, थम जाओ ना घर नै। ए, मेरा के हो रहा सै? ले, देखिए, ले, ले, गोसे मतना काट ये, बीच में तै सूखे सूखे काट ले, देखिए। बीच में भी कोन्या सूखे, पहले ये ऊपरले तो हटाऊं। ले, मैं करूंगी, तू ना हो। रहण दो, मैं आप कर ल्यूंगी, थम जाओ। ए बेटी। तू के करण लाग रही सै उरे, हैं? मैं आप करवा ल्यूंगी, तू घणी चौधर के फार्म क्यों भरया करै? अच्छा। और वो धणी जी आ कर दे ना, जिब भी तन्नै कोनी टिकण दी, अर इब भी कोनी टिकण दे तू मरया पाछे भी। माँ, के कहण लाग रही है तू? बेटा, तन्नै कोनी बेरा, इब या मेरे बहू बेटा पै कब्जा करै है, पहला उस खसम पै कर राख्या था इसने। जीजी, मन्नै इसा के जुल्म कर दिया? एक काम करवाण लाग रही हूँ। कोई जरूरत कोनी काम करवाण की, तू इन्नै लालच में घेरै सै, मैं आप करवा ल्यूंगी। इसा बहू का चा था नै, तो लाल जाम्या हो और थाली पीटी हो। माँ, तू के बात करण लाग रही है? नू तो देख ले इब। आए, ना दिए भगवान नै मेरे, तो इसमें ही मेरी गलती सै। हाँ, या तेरी ही गलती सै। मेरी छाती पै आके बैठी, मेरी आत्मा दुखा राखी सै तन्नै। माँ, बंद कर दो इब इन बातां नै, कोई फायदा कोन्या। और छोटी माँ तो बस काम करवावै थी, इसमें के बड़ी बात होगी, नू बताओ। और मेरे खातर तो थम दोनों बराबर हो, फर्क थोड़ी है कोई। घणा ए फर्क सै, अर मैं आप करवा दूंगी, अर तू जा। ठीक है? माँ। तन्नै कोनी बेरा इसका, बहुत कसूणी सै या। माँ, गलती थी तो बाबू की थी, और जब बाबू इस दुनिया में ना रहा तो फिर छोटी माँ तै सजा क्यों दे है? इनकी तो कोई गलती ना थी। इसने सारा बेरा था बेटी, या ब्याही आई नै, अक इसके बाळक भी सैं। ठीक सै माँ, इब जो होणा था हो लिया। इब थम रोज इन्ने बातां लेके लड़ाई राखोगे के? तो इब तो आपणे प्यार तै रहणा चाहिए। ना, मेरी बहू के गेले गेले क्यों हांडै है? घर के काम और घणे सैं, वो कर ले। माँ, इब उनकै भी औलाद कोनी, उनकै के चा कोनी, नू बताओ, हैं? पड़ोसियां कै जाके बैठ ज्यां? चा था तो जामे हो, मन्नै ठेका कोनी। फेर वाए बात करण लाग रही है माँ तू तो। अर तू चाल आगै नै, मैं ये करवाया करूँ तेरे गेली काम, अर उसनै नहीं ल्याओगी आज तै पाछे, ठीक? बस चुप हो जा माँ, इब रोए जाएगी के? तन्नै तो बेरा है माँ की आदत का। बेटा, मन्नै देखती देखती घणे साल हो गए। भगवान मन्नै भी एक छोरी दे देता। छोरा ठीक सै, भगवान नै उसतै दे दिया, आज मन्नै भी सहारा हो जाता। ये मन्नै किसका सहारा सै? के बात, मैं तेरा छोरा कोनी? बेटा, मानना तो घणा ही बड़ी बात सै, सहारा सै मन्नै, तू मेरा बेटा सै। फेर इसी बात क्यों करै माँ तू? बेटा। मतलब तेरी कोख तै जन्म ना लिया, तेरा बेटा कोनी मैं? मैं तो इसतै आच्छा मर ज्या तो घणा बढ़िया रहवै। इसी बावली बात क्यों करै माँ? बात क्या हुई, बता ना मन्नै। कुलदीप, मेरा कोई जीवन का अधिकार नहीं सै। इसा के कह दिया माँ नै? बेटा, बस बात नै बढ़ा मत ना। मेरी मानै तो तू बस बात नै आड़े रहण दे। तो रो ना माँ तू, मेरा जी दुख पावै है। अर मन्नै कदे फर्क करया के थाम दोनों में, बता? तू भी मेरी माँ और वा भी मेरी माँ। बेटा, थारे ऊपर मैं उम्मीद लगाई बैठी सूं मैं। थारे प्रिया। जी री सूं। रो ना तू माँ, उम्मीद लगाए बैठी। के बात, के कह दी माँ नै इसी, माँ रोण लग रही? छोटी माँ, मन्नै थारे तै समझाई थी ना, थम फेर शुरू हो गए। कुछ ना, वो घेर में काम करवावैं थे मन्नै, माँ नै सीधे आके बाल खींच लिए, बोली, "तू मेरी बहू नै मुट्ठी का करना चाहवै है, इसकै आगै पाछै काम करके।" ना बेटा। तो आप रो क्यों हो? चुप हो जाओ बेटा, चुप हो जाओ। इब एक बात बताओ, बाबू नै जो कर दिया, वो सारी उम्र उसे बात का रोला रहेगा के घर में? माँ नै समझणी चाहिए ना या चीज तै। तो माँ ये हरकत क्यों करै है? माँ नै सब क्यां का बेरा। मैं वाए तो कहूँ हूँ। बेटा। पर फिर उम्र भी ना देखती। ना बेटा, वा कोनी समझै। अर मैं समझती समझती मेरी उम्र बीत गई। जै मैं इतनी भुंडी होती तो घरक्यां कै टक्कर मार के ना मेरा दूसरा ही ब्याह हो जाता। मेरी कौन सी बुढ़ापा आया था? मेरे नू नहीं समझ में आ रही, इनके बीच में इब्बे इतनी लड़ाई रह है, तो बाबू जिया करता जब किस तरह रह रही थी ये? बेटी, वो जिया करता ना, उसके आगे इसकी पर भी माड़ी सी भी नहीं हाली। अर इब दिन भर दिन भर या मेरे ऊपर चढ़ती आवै सै। हाँ, ठीक है माँ, बाबू की दाब मान्या करदे पूरी। अरे बाबू जा पासे किसन की कोनी समझती। तो इब तो इन्हें राजी हो रहना चाहिए। पहला तो चलो बाबू ने लेके लड़ाई हो जा, तू इसते क्यों बोल्या, इसते या बात क्यों करी, पर इब लड़न का के मतलब है, नू बताओ। और फिर मेरे खातर तो दोनों बराबर है ना। दोनों बराबर हैं, बराबर क्यों ना? बेटा, मैं तो न्यू सै भाई बालक सै, गैल ला के ना काम करवा लूं। या पापण न्यू सोचा है, इस बहू के गैल गैल क्यों रवा है? माँ, तन्ने बेरा है, आदत खराब है माँ की, छोटी छोटी बातां ने सिर पे चढ़ जाए। तो थम समझाओ ना माँ ने। या कोनी मानना बेटा। तो जान समझाई ना के? समझा ना। कोई ना, चल भीतर चल। कोनी मानना बेटा या। ठीक सै छोटी माँ, रोया ना करो आप। के करूँ इब? रोटी खुआ दे माँ ने। कोनी सुधरा माँ तो कदे भी। के हो गया बेटा? तन्ने बेरा सारी बातां का, अनजान बना तू। क्या तेरे गैल्या पड़ी रहो छोटनी माँ के तू? ना तो और घर न काम घणे सै, उसके गेली लाग के काम कराओगी, बहू मेरी। काम कराओ सै, किमे उल्टी सीधी बात ना सिखांदी, चुगली तो ना करदी? उल्टी सीधी का के बेरा, सिखांदी भी हो, मैं के धोरे बैठूं सूं अक तू धोरे बैठे सै। मतलब उसके गैल रह तो दिक्कत, काम करा तो दिक्कत, ना करा तो दिक्कत, उन्हें जीण देगी नहीं किसी तरियां। तो मैं करवा दूं गेली जाके, और न और घणे काम सै वो कर ले। मैं गैल्या चली जावां तो जावां क्यों आवा? हाँ, जाण करके आगो हो ले सै। किसी बात करा माँ बावली तू? हाँ, बावली। जब आगे उड़े करण लाग रही, तू हो तो जावां फिर उड़े। वो तू ना थी जब उड़े गई है। हाँ, चा चढ़्या रह सै, बहू गेली जाऊं। अच्छी बात। उसका तो छोरा सै कोन्या, मैं बताऊं। ये बात ना कह माँ, ये गंदी लागे मन्ने तेरी। मैं के सूं फिर? मैं कोख तै जन्म ना लिया, छोरा कोनी फिर उसका? फिर? उन्हें खुआया कोनी, पाला कोनी, के कोनी करया उसने? बेशक करया हो, कोख तै तो मेरी तै जन्म लिया सै, उसकी तो कोनी लिया बेटा। फिर वो माँ कोनी तो है? माँ सै नकली की रही जागी। सब ने चाव है, उन्हें पाला हूँ चाहता है, तो उसने चाव भी होगा। अगर छोरा मेरा ब्याह रखा, बहू भी है, वो लाड भी करेगी, गैल भी रहेगी। उसका चाह था ना, तो जाम्या हो न्यारा, मन्ने स्यान कोनी इस बात पे। ठीक, मैं मेरे धोरे कोनी रहण दूं। तन्ने कर राख्या ना अपनी ओर तै, उसको मन्ने फर्क थोड़ी है कोई। मन्ने तो साची कर राख्या सै, मेरे लिया का गेले गेले होई रहेगी, मन्ने कोनी पसंद भाई। तेरे लिए मेरे लिए कड़त आ गए, मैं एक घर में रहण लाग रही, एक चीज सारी तेरे लिए मेरे लिए तन्ने कर राखे हैं। हाँ, मन्ने कर राखे सै। मन्ने कोनी यो काम पसंद, मैं तो मेरी बहू गेली आप जाऊंगी, आप करवा दूंगी। पसंद कोनी हो। बाबू बनन ने तो रहन दे, किते काम कर ले, आड़ा कानून लगान लाग रहा। जायज बात कह दी तो बाबू बन गया माई मैं। बराबर की हिस्सेदारी इस घर में, इस बात ने ना भूले तू। और बेचारी भली लुगाई है, चुपचाप बैठी है, ना 2 मिनट बंटवारा कर देगी। और तुम जरा बाबू लोगों ने भी। भली लुगाई सै तो इसे काम कोनी करया करे, जिसे उसने करे सै। एक बताऊं माँ, तू भली है इस जग में, और ना कोई भला, सब खराब हो धरती पे। बस ये बात आवा सै, ये मेरा कोनी बनता, जाम्योड़ा सै। माँ। हाँ बेटा। चलो, चलो, फिर क्यों वार करण लाग रहे हो? तम ही जाया बेटा, मेरी आसन कोनी। ये किसे काम के यार माँ, काल तुम ले बेटा चलूंगी बरसी पर तेरे बाबू वाली पे, मैं उड़े गाँव गौशाला में भी चारा चूरा गेर के आऊं, के बिना। और पाछली बार भी ना गए थे हम, चल पड़ो। कोनी बेटा, तम ही जाया, मेरी हिम्मत कोनी। अरे बापण आंधी है, थोड़ा सा घाम लिकड़्या, पड़ोसियां के पहुंच जाएगी चुगली मारण। ना बेटा, चुगली की बात कोनी। तम रहे जिद बहू बेटा करे आऊंगे। ये काम से। हम तो करके आवांगे माँ, पर तेरा मन भी ना गई माँ। हाँ, फिर क्या हो गया? थारा बाप कोन था के? मैं सारा मेरा हाथ सै बेटा। तो माँ, तेरा मन कोन के, नू बता दे। ना, मेरा कोनी बेटा, मर खुर गया ही, मेरा कोनी कर। देख लो बात। ठीक सै माँ, चलो। छोटी माँ, जावां हम, घर का ध्यान राखियो, माँ तो सुत्ती है भीतर। कित जाओ बेटा? गौशाला में। बताई थी रो बाबू की बरसी है आज। ए बेटा, भूल गई, बस वो दवाई ले रही थी। अच्छा। हाँ बेटा, मैं चालूंगी गैल थारे। थारी तबीयत खराब है, रहने दो ना। ना, कोई बात कोनी, मैं चालूंगी बेटा। कित जागी? उरे बैठ जा। ठीक है, जड़े कोई काम हो ना ओड़े नु कहेगी, मैं जाऊंगी। चढ़ेगी उड़े जाके। माँ, छोटी माँ का मन है, जान दो ना। ना, मैं जाऊंगी। छोटी माँ का मन रही जागा। ये तो तुम नाटो थे भीतर, बोले मैं कोन जाऊं। ना, मन्ने गोली ले राखी थी, हो गया आराम। और मैं जाऊंगी, तेरे बाबू का मन्ने वो दिखा सुपना सा, और मैं ना टाल करूंगी। क्यों? तो थम भी चाल पड़ो और छोटी माँ भी चाल पड़ेगी गाड़ी में। काम सै, दोनों कोन जाया बेबे, मेरी बात सुन। चल, बालकां के बारे में तो तू धमकावे है, जितना अधिकार तेरा था ना तेरे खसम पे, इतना मेरा भी है मेरे खसम पे। जीवत था ना, इतना सही कि मेरा अधिकार कोन तेरा। तो तेरा क्यूकर हो गया? वो मर रहा है तो। मेरे तो नहीं है खड़े। हाँ, तो मैं भी जाऊंगी। हाँ, तेरा के सही है? माँ, जान क्यों ना देते तो थम, थारे समस्या के है? समस्या या है, मैं जाऊंगी, कोन जान दूं। तो एक काम करो, घर के काम की दिक्कत है ना, मैं ना जाती जी, मैं टाल कर दूं, थम चले जाओ। थम क्यों? चल। बेटा, तू भी चल रे। थम पाछली बस में माँ आ जांगी अर थम जाओ। और इसे क्यों आ जाए पाछली बस में, म्हारे गेले चल। ना, मैं कोन जाण दूं भाई। क्यों? उल्टी बात ना करया भीतर नाटै थी, मैं कोन जाऊं। फिर? माँ नै कह जाण की तो ना, मैं ना जाण दूं। और चाल, आगन हो ले। क्या आगन हो ले? चल, माँ नै लेके चल तू। चल छोटी माँ। बेटा, रोळा हो जावेगा। उरे बैठ जा। माँ, मत आया करो कोई चीज की। ना बैठण दे उरे। इसकी आसंग कोनी। नहीं, ये तो आसंग तो, हाँ, आसंग तो थारी ना थी। फेर मन्ने तो दवाई ले राखी होगी, ठीक? दवाई कोना, जाण की कह दी माँ नै जब उठ के आई है। ना, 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 इसी कोई बात कोनी। तन्ने मेरी आसंग तै के मतलब सै? मेरी नहीं है तो मेरी जाण की आसंग सै, मैं जांगी। कित की सड़ेगी? क्यों? हैं? सबर कर राखी। चल तू। कित गई थी ये? बेबे, ये किल्ला के रुपये आए हैं, जो माल गया था ना, मेरे किल्ला के हैं। फिर तू मन्ने दे, तेरे के काम सै? तन्ने क्यों दूंगी आगे मैं? पुराना गेला आग ने। ये किसी बात करे है? ए हारी बीमारी, दान धर्म किते तो मैं मेरे काम आवेगा, मेरे धोरै होंगे तो मैं बरतूंगी, और तन्ने दे के ना मैं कदी कंगाल बनाओगी के मन्ने तू? फिर दान धर्म मैं भी कर लूंगी, तन्ने घणा आवे सै। तो तेरा दान धर्म तेरे बेटा नै हाथ घाल के ल्यूं हूँ, तो तू मेरे बेटा कान्या क्यों आवे है? रुपये है, रुपये खोसण लाग रही है, के मतलब सै तेरा? किल्ले तो मेरे खसमां के सैं, तू तो पाछे आई थी। पाछे आई थी, खसम तो मेरा भी था। हाँ, अब तू न्यारी एक ली आई थी। मेरे तो ये दिखै कोनी तन्ने बागबाड़ी, तेरे के सै? बागबाड़ी तै मैं दूर कोनी, और तू दूर कर रही है मन्ने, फिर मैं ना होमती औलाद तै तेरी। पीसे उरै नै दे दे, मन्ने जाके न उस मंडी पे इसका बाबू वाली पे वो लिपाई भी करवाणी सै, एक पाणी की होदी करवाऊंगी। तेरा खसम था, करवा दे, करवा दे ना। तो मेरे खसम के तो मिले सैं ये। ये मेरे किल्ले के हैं, ब्याह के लाया था, इनका तू ना मांग सकती 1 रुपया भी। तो तेरा मेरा कित होगी? हाँ, तू जा ना, मुत्ता ना परे ना, आई चाल के ना, रुपया लेण आली। उरै नै दे ये। फालतू मत बोलिए, भिड़ा देंगे पकड़ के ना, हाँ, होली है पकड़ वाली बात है। हाँ। उरै नै दे इन्ने। कोनी देती। ले के दिखा, कित ले जाएगी? अर्थी पे धर के ले जाएगी। हाँ, मेरी अर्थी पे। मेरे बहू बेटे सैं, उनने दूंगी रुपये, तू किसने देगी? मैं मेरे रुपया ना आप धर लूंगी, मेरे तै सलाह देने की कोई जरूरत ना है। मोटा दिमाग की सै, के दूंगी तेरे तै सलाह? अब बठियारण, तू बठियारण रहण दे, बठियारण तो सुन ली। हाँ। मैं सुना है। पेट पाट्या कोनी, बठियारण तो तू सै। हाँ, हाँ, ठीक है, कोई बात कोनी, बठियारण बन के रह जाऊंगी। तेरे की ढाल है ना, एक हाथ की जीभ ना काढ रही मैं। हैं, चल अपना काम कर। हाँ, क्यों? और किधर है, किसे मैं पीछे छोड़ूं कोनी। तू भोंकी जा और राज कोए करेगा औलाद के ऊपर? कौन करेगा? मैं करूंगी। हाँ, आंडी जावड़ बिटोड़ा में गोबर खांदी। वा मेरे खसम की औलाद सै। हाँ, और हाँ। उसका गेली ना चल जाइए, और इसे खसम की औलाद है। हाँ, तेरे खसम की होंदी तो जामदी। देखे, गाड़ी चालती रहेगी और ऊँट अरड़ाते रहेंगे, अरड़ाई जा। तू सै। हाँ। सै इसी। मैं? ऊँट और भैंस के करेंगी, ऊँट बरगा दिमाग तो तेरे सै। तू भोंक भोंक। ये रुपये दे, धरूंगी भीतर ने, और खो देगी किते। साइड में हो ले, बहुत होली है, और ना तो देख ले के के होणी जाग जाएगी। ओ जाग रही सै होणी, सत्यानाशी आप तो मर गया, रांड ने उरे छोड़ गया, बेकार ने। दे दूंगी, हाँ। बता दी। तो तेरा दे दूंगी मैं, बता दी सै। ये पीसे दे, दे ये पीसे, पीसे दे, दे ये। खोस, खोस, खोस। बाबा, पीसे हाँ। कोन दे? कुलदीप, इन पैसा तू धर बेटा। अरे या है ना मेरी गैल है ना फालतू फंड के एड़े मारन लाग रही है, इसने मैं एक आना नहीं दूं। तू ले जा माँ, मैं देखूंगा किमे कोन कहवै। कुलदीप, मन्ने इस पर कती भरोसा नहीं है। इन रुपया तेरे खाता में गेर ले और मन्ने जरूरत पड़ेगी ना जब मैं आप ले लूंगी। हाँ, छोरी का ब्याह करेगी, क्या करेगी? तेरी अर्थी पे बांध लिए, यो रे कफन लेके ने। यो रे मेरा हाँ। शेख जुआन। यो तेरा कोनी, उरे नै दे रे। हाथ भी ना लागण दूं। हाँ। हाँ, कदे स्याणी बनती हो। उस दिन भी या बात समझाई थी। समझा राखी सै, तन्ने क्या का लखण कोनी। कुलदीप। पीसे मिल गए, अब धर दे। जा बेटा, खाता में गेरा। क्यों धर दे? माँ की है बता। फिर माँ की तो, माँ की तेरे बाप के होंगे, अब आपका बाप को चले आई। अपने अलग रखे फिर क्यों? इन तै बतलाओ जब तो बोले तू दूर रह के लो ना लगे यार, पैसा क्यों लाई लो? पीसे कोन लेण दूं भाई। सुणे। चाहे एक कर, चाहे लाख कर। 10 किल्ले सैं, पाँच इसका जुम्मा का यो ले रहा है और पाँच मेरे जुम्मे के हैं। हाँ, बस। तू कौन सा है? खामखा। मैं तो पाँच किल्ले की आज मैं सूं, और फिर मेरे मरने के बाद में मेरे कुलदीप के, कुलदीप तो मेरी सेवा खुद करेगा, और तू भोंकी जा। कुलदीप कानी आंगली ना करे, कुलदीप का तो नाम भी ना ले दे। हाँ। बावली, कौन से भरम में जीवै है? हाँ, मत एड़े मारया कर, तन्ने बेरा जिसा दिमाग है, के फायदा है? मैं तेरे खाते में गिरवा दूंगा रुपये, तन्ने जरूरत हो जब बता, करवा दूंगा। मन्ने के करना है, तू तेरे खाते में गेर, मन्ने बेरा है, या फालतू फंडकी भोंकण लाग रही है। अरे मैं थारी, थम मेरे। तो मत लड़ा करो माँ, बैठ जा। मैं क्या ना लड़ू थी, मैं तो चुपचाप आण लाग रही थी। आ गई भी। माँ, के करो? ए आग बाळूं थी, चमासे में बळे कोनी, यो इसा हो रह्या सै, ऊपर तो पूर पड़ा है ना, जो सामण हो रह्या सै। माँ, एक बात बता, इब भी तू लड़ै थी माँ गेल्यां, वो तो मैं बीच में आई कोन्या। नू ठीक कोन लागता माँ, भगवान ने पहले ही घणी माड़ी कर राखी उनमें, अर जब तू भी ऊपर तै नू ताने तोड़ेगी ना, तो तन्ने भगवान माफ कोन करेगा। भगवान क्यों कोनी करे? भगवान का के हमने बिगाड़ राख्या सै? माँ, एक बात बता, देख, मैं घणी उसकी पूछ करती हूँ, तन्ने ना पूछती हूँ, तो तेरा चिड़ माचे। चिड़ होवे क्यों है, नू तो बता दे। कमाई तो तेरे सुसरे की सै, किल्ले तेरे सुसरे के सै। माँ, मैं और इसका गोदी ना आंगली ने, के करेगी पीसा का? अरे माँ, फिर भी तो उनने वे रुपये थारे बेटे ते ही दिए हैं, खुद तो ना धरे ना खुद कने, या चीज क्यों ना समझते थम? और फिर एक बात बताओ, या बात मैं मान गई कि थमने भुंडी लागती होगी, सौतन किसे ने ना सुहाया करे, पर म्हारी तो माँ बरगी है, हमने क्यूकर भुंडी लागेगी? तन्ने बहुत मेर आवै उसकी है, आज तक मैं घणी मेर ले सै उसकी। माँ, वो तो शुक्र लगा ले मैं लड़ाई में बीच में आके ना पड़ी, ना मैं उड़ै बोलूं, मखा बाद में ही समझा दूंगी, पर तू तो समझण का नाम ए ना लेती माँ। समझण का तू भी कोन लेवै, उसकी मेर लेवै सै ना, नू कर दे, वा कित ले जाएगी, फलाण अर धिकड़। तू नू क्यों ना समझे, माँ किल्ले तो अपणे सै, वा कित ले जाएगी। तो माँ उनने रुपये कित दे थोड़ी दिए, या खुद खर्च थोड़ी करे हैं, थारे बेटे ते तो दिए हैं। ऐसे तैसे तो सारे खर्च लेगी, आज 1000 दे दे, आज 2000 दे दे, उन्हें पूरे कर लेगी, अपने में ते भी ले लेगी। तो अरे एक बार कुलदीप का जी राजी कर दिया। तो माँ एक बात बता, थारा बेटा जो कमावै है, उसमें उनका हक कोन्या के? ए, वो सब क्या है कि उसका हक बांट दे और मन्ने घर तै काढ दे, और फिर हो जाइए राजी, तू भी हो जाइए, वा भी हो जाएगी। माँ, तन्ने खामखा की चिड़ मचा राखी है या, और कोई बात कोनी। माँ, थम बिना बात की लड़ाई कर रहे हो या? वा करे सै फालतू बात है, ना उसका धणी, ना उसका बालक, वा बाहर भी कमा के खा सके सै। माँ, नू किस तरह बोले है तू? सही बोलूं सूं। उम्र तो देख ले उनकी। के देखूं उसकी उम्र है? आप तो मर गया, ए भगवान, और इसने सांड ने उरे छोड़ गया। चाले हो गए वे माँ, तू समझण का नाम ना ले, किम्मे हो जाओ चाहे। इस तरह से तो दिमाग खराब कर दिया, मैं तो प्लाट में जाऊं सूं। उसे की रोटी पो के दे दे और उसने हलवा दे दे और गऊ मूत्र तै उसके पैर धो ले और तू ये कर ले। माँ, इब रात ना प्लाट में, भगवान। हे माँ, बेटी। होया किम्मे आराम? आराम के बेटा, बस मेरा पायां में भड़क सी आ रही है, माथा पाट्या जा सै। कोई ना, पायां में तो इब आराम हो जाएगा, मैं दबा दूं थोड़ी बार। प्रिया। हाँ माँ। बेटा, मेरे पायां ने छोड़ दे, और तू एक काम कर, रोटी टुक्का कर ले, जब आगी ना आराम। माँ, सारा काम करके फिर आई हूँ मैं। ए, ठीक है। रोला मचावेगी, मन्ने डर लागे सै। क्यों मचावेगी रोला? माँ बीमार हुई जद मन्ने उनकी सेवा कोन करी? या बात ना दिखे उसने। कोई बात ना माँ, ना दिखे तो, वा मेरी गलती कोन्या, मैं तो अपना फर्ज पुगाऊंगी। प्रिया, बेटा, तू तो सोचे है या बात, वा कोनी सोचती। कोई बात ना माँ, फिर ना सोचो, उनकी सोच उनके धोरै, मेरी सोच मेरे धोरै, मैं तो सेवा करूंगी। बेटी। इब इसका क्या हो गया है? पैर दाबण लाग रही तन्ने, ये काम सै बस इबे। माँ, सिर में दर्द ना। खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो ले। ए बेबे, तू इसा चाला ना पाड़े ए। इसी और इसे तो शायद खड़ी की। के बात है? माँ, फिर पैर ही तो दबाऊं थी, क्या हो गया? घेटी और दबा दे, पैर पैर क्यों? किसकी दबा दूं घेटी? इसकी। मेरा पैंडा छूट गया। बेटी, मैं कहूँ थी इसके आने तै पहले चली जाती तू। खड़ी होके ना और काम कर। माँ, मेरे साथ ये बकवास कोन चालेंगी। मैं बकवास करूँ हूँ, मारूंगी उड़ पे। माँ, शर्म भाज रही है क्या थारी? अरे माँ, बिना सोचो। आए। सीळी रात में बाहर तक आवाज जा है। बेटी, तू रहने दे। के कुकर साथ खड़ी की हो रही सै सफाई में? के बात माँ? तू बीमार थी जब तेरे पैर कोन बोचे, तन्ने तो ना कही या बात, मेरी घेटी में गूठा दे दे। और के? ए, इसा जुल्म ना होया करे जितना तू कर रही सै। रहने दे इस और ऐसा जुल्म है। हाँ। हर चीज में ओके भरी जा तू। हाँ। माँ। इसका हाथ लगाने की जरूरत कोनी माँ की। लगाऊंगी मैं तो हाथ, और सेवा भी करूंगी। तू रो। तू छोरा धोरै फोन कर, कुलदीप धोरै। कर दे ने, ये थाना तुड़वाओगी वो तू। बताओगा इसमें। कुलदीप मेरा है। कोनी मानना है। हाँ। तेरा, तेरा। तू छाती पर धर के न ले जा, ले जाऊंगी। क्या है ना? जम्या हो। हाँ। बकवास करे सै, कुलदीप धोरै फोन मिला। हाँ। फांसी तुड़वाओगी तू। तू सब फजूल खड़ी हो ले। कोनी खड़ी होती। हाँ। तू भी सिखा दिए कुलदीप ने। क्या तो सिखा दूं? और कुलदीप ने बेरा कोन्या। करण की तो नीत कोनी, आडे हाथ ले ले, ना मर जा। के पड़ोसियां का काम करे हो, घर का सारा निपट गया। ऐसे के पैरां धोरै का कीड़े पड़ रहे सै। माँ, क्यों इतनी जबान टूट रही है तेरी? सोच समझ के। भगवान के किसका गेर देवेगा? हाँ, गेरण दे, बढ़िया कानून ना लगावे। ठीक सै, तम जा, लेट जा छोटी माँ, ले। मैं माँ कोनी खड़ी हूँ, तू चाहे किम्मे कह ले। तू चल जा उरे ते। मैं न्यू कह दी, मैं कोनी। जा तू, खड़ी हो। छोटी माँ, के करण लाग रहे हो थम? छोटी माँ! तू ना मानना। ए भगवान! माँ! मतलब लकड़ी जागी इसका अच्छा। हे भगवान! सत्यानाश ने कर दिया ना वो ये काम है। अरे बोले राजी तू, हैं? ये तमाशे करना। सुनो, और बनाऊंगी तन्ने भी, ठीक है। के तो उधर के फार्म भरे सै कि कौन भी ठाई हांडे सै सेती है, हैं? और तेरा भी खूसड़ा आग लगाऊंगी, हैं? ये काम सै। ये किस तरह सेल लगा रखी है? कपड़े पैक करूँ अपने, सेल ने के मन्ने बेच के आणे हैं। पैक कर मतलब? घरे जाऊँ मेरे। तो फिर अचानक किस तरह है कि मैं कोई ब्याह शादी है, कोई सगाई है, के काम है? किम्मे कोन्या, बस रहणा ही कोनी मन्ने उरे। रहणा है कोनी? तांडे किराए पर आती के? घर कोन्या यो, चिड़ियाघर है के यो पागलखाना है? किम बात भी होगी? बात का थमने कोनी बेरा। आज छोटी माँ के पैर दाबूं थी, तबीयत खराब थी उनकी, बीच में हाथ पकड़ के ठा दी अर मेरे पे हाथ ठाण लाग गई उल्टी माँ। पागल हो ली जमा। अर इसे माणसां के बीच में मेरे तै कोनी रहा जा। के बात? मैं आदमी कोनी, पागल हूँ मैं? थमने आदत होगी। थमने आदत होगी, पर मन्ने आदत कोन्या। अर मैं नू ना जा रही अपने घर ने, तलाक लूंगी मैं। तलाक ले, तेरा दिमाग खराब सै के? हाँ, क्योंकि इस बात का समाधान तो सही कोन्या, फिर फायदा के है? उठाए थोड़ी हांडूंगी मैं। पर तो इसमें मेरी क्या गलती? तू मेरे सिर पे क्यों चढ़ रही है? तो मेरी भी कोई गलती कोन्या, जो मैं रोज रोज ये कलेश सुणूं। एक तो इतना जोर ना लगाओ, ठीक सै? आराम तै बोल ले, सुना। फिर मेरे तै बातें क्यों कर रहे हो थाम? बातें क्यों कर रहे हो? हाँ, बस। स्याणी। बेरा कोनी मैं। या मैं लिकड़न लाग रही। तै समझा दे, नहीं समझदार रहे थे फिर। के समझा दूं मैं? थारी माँ समझाणी और ऊँट रेल में बिठाणा एक बात है। बात तो कौन समझा? तेरा तो दिमाग सै, तू तो समझ सके है ना? मैं भी कोनी समझूं। फिर फर्क क्या रह गया? वह भी सी, तू भी सी। समाधान बेरा के है इस बात का कि छोटी माँ ने तो जमा तोड़ के फेंक दूं, चाहे वह मरो चाहे जियो, उसकी जात भी ना बूझूं, और थारली माँ ने सिर पर बिठाए रखूं, तो मेरे पे यो काम ना हो। ये बताऊं, सारे काम कर ले, लेकिन थोड़ा पर्दे में कर ले, जरूरी सै दिखाने? कोई बात ना। दिखा दिखा करेगी तो चिड़े है फिर माँ। तो पर्दे में थम करे जाइयो ना इब, के बड़ी बात होगी? इसे चीज तै तो चिड़ा है। अगर बहू ने मुट्ठी में कर लेगी, बहू क्यों है? तो जब बहू ही नहीं रहेगी तो घर में कलेश ए कोनी होगा, बात खत्म, सारा टंटा मिट जाएगा। यो समाधान काढ़या? मन्ने तो यो काढ़या समाधान। नू घर ना चल यार, जब तू सोच रही है। किसने चलाणा है तो घर? मन्ने तो चलाणा कोन्या। फिर म्हारी वो माटी पिटवा के लिकड़ेगी क्या तू सारा? के बात, थम के सोचो हो? इब थारी इज्जत के झंडे गड़ रहे हैं, वाह वाह हो रही है थारी। तुम्हें घणी जबान ना टूट गया अपनी। थारे घर क्यां तै बताई तन्ने, तू जाण लाग रही उड़ै। मेरे घर क्यां तै के बताऊं, मेरे घर क्यां ने यो ड्रामा बेरा लाग गया ना, मन्ने 1 मिनट कोनी रुकण देंगे उरै। और तो छोड़ो थम। तो पार भी ना पड़ेगी उड़ै, या बता। कोई बात ना, ना पड़ेगी तो टाल हो जाएगी, पार तो उरै भी ना पड़ रही। जाके अपनी माँ तै कह दो, वो ले गई छोड़ी। थोड़ा बहुत सहन करना पड़ेगा परिवार में। कोई बात ना। ठीक है। मेरे में कोन्या वा सहन शक्ति। तेरा धरे कोनी ने खाते सहन शक्ति तो हो जाए। सहन शक्ति। मतलब क्या है थारा? समझ में ना आ रही मेरे तो। समझना ना चाहती। के ना समझना चाहती? पता बेरा, तेज ना बोले। ना बोले। नहीं बनन लाए, तने कोनी बेरा। इतनी दबका के अपनी माँ ने रखा करो, जो कंट्रोल में रहे थोड़ी। कहीं ना तरा के ना है। मेरे तै जबान लड़ाने की जरूरत कोनी तौरे। इन्हें बाहर ले जा गठड़ी में, फिर इन्हें पैक के करे। ये तो शांति पड़ गई, घुमाता हूँ। क्या कर दिया शांति पड़न ने? वो तेली बहू जाण लग रही है अपने घरां। घर ना जा सै? सारा सामान पैक करने लग रही है। बोली, मैं तो घरां जाऊंगी, अड़ै रहूंगी कोनी। चिड़ियाघर सै, घर सै यो। बुला ले इसने, नु को घर न के करेगी? बुला ले, बालक थोड़ी है, पढ़ी लिखी है, अनपढ़ थोड़ी है। रोज एक खसमाने देखे तो क्या करेगी, जाएगी? खसमाने तो तेरा बाप कर गया भाई, हम के करां? माँ, वो चीज हो ली, वो तो हो ली, उसके बाद भी कोनी टिक रहता हमारा हम तै। कह दे उसने, उनको फिर कोनी करे माँ, कहो सै। के कह दूं, मन्ने तो खूब कह ली माँ, मन्ने तो माँ भी समझा ली, कोनी मानदी। अर मैं कहा, मैं तलाक लूंगी, मैं कोनी रहूंगी। बावला बेटा, तलाक लिया करेगी, घर न के रह जाएगा अपने धोरे? तो माँ, या बात तो पहले सोचनी चाहिए ना इब। मैं भी वो 1 घंटा लड़के आया उस गेल्या, कोनी मानदी, बोली मैं जाऊंगी, तेरी माँ समझे कोनी, और मैं तो रहा कोनी जा रहा। बुराई लड़ाई तो उनको घरां में सब कहे हो सै। हाँ, सब कहो तो सब कहे, नाश उनका भी के हो कोनी। हाँ, तो सब कहे नाश भी हो माँ। ये कर लिया बहू भी मुट्ठी में तू, और वो माँ ने कहती मुट्ठी में करेगी, वो बहू है ना रहेगी, तेरा भी ठीक सै रोला खत्म हो गया हूँ तो। ना बेटा, रोला कुकर खत्म हो गया? तो? ना, मेरा तो बहू बिना कोनी ठीक आवे। ठीक क्या हो, सही है, तो न्यू चाहो थे ना भाई, माँ के गैल रह दूसरी बार तो उन्हें मुट्ठी में कर लेगी, बाबू है ना, तो मुट्ठी में क्या करेगी? ना बहू तो मुट्ठी में राखूं कोनी, पर न्यू है, बुलावत नहीं, करके राखूंगी। दोनों का ना, दूसरी माँ है, वा मुट्ठी में कर लेगी, बहू ना गैल गैल रहा है, तो बहू ना रहेगी तो मुट्ठी में क्या करेगी? सही है, तेरा पेंडा छूटेगा बढ़िया। तो कहूँ तो मैं सही थी बेटा, मेरी बहू सै, बता वा आगे लगे तो लाण अपना है। फिर सही है, तलाक की तैयारी कर फिर, सही है तो। ना बेटा, मैं माफी मांग लूंगी इस पे, ठीक है, और वा जा है तो जाण दे उसने, दूसरी ने। माँ कितने ना जाओ, कितने फिर भी तू ही फिर वही बात करने लग रही है, देख ले। न्यू मैं माफी मांग लूंगी, ये काम ना करूं, और पहला है वो काम है। माफी तो बेटा बहू तै मांगूंगी, तेरी छोटी माँ तै ना मांगू। माफी तो छोटी माँ तै मांगे बार पड़ेगी माँ, क्योंकि तेरी बहू भी जब राजी होगी तो प्यार प्रेम तै रहेगी उसके गैल ना। फिर मैं लिकड़ जांदी तो? फिर वही बात करे उल्टी, फिर वा जा है बहू जाण दे फिर, तो इतना अच्छा हुआ तो फिर। ना बहू अर वा छोटनी रह जाएंगी। नहीं, मैं बताने ला रहा, फिर वा बहू जाण लग रही, फिर तन्ने के लिकड़ने की जरूरत है, बात खत्म, फिर तेरी मरोड़ भी तुम डटा थोड़ी है। ठीक सै बेटा, माफी मांग लूंगा उससे, गलती होगी वो। माँ, घर बसदा छोटे कोनी, माफी मांग्या था। ठीक सै भाई, मांग लूंगा माफी। उसने जो मन में आई वा कर ली, ठीक सै। ठीक ठाक रहो, ले अपना आराम। ना, माफी मांग लूंगा, तो हम सारे राजी हो जाइयो। पैर पकड़ लूंगी उसके भी और उसके भी। प्रिया, के करण ला रही बेटा तू यो? कुछ ना माँ, अपने कपड़े घाल ले। कपड़े घाले सै? कित ले जाएगी बिन्ने? के बेच के आऊंगी, घरे जाऊंगी अपने। ना बेटा, घर ने थोड़ी ना जाया करे। माँ, मन्ने माफ कर दे, पर मेरे तै इस घर में ना रहा जाए इब। बेटी, जो गलती होगी ना, वो सारी भूल जा और आगे कोनी करूं। के कोनी करां आगे? उसके गेली को बोला चाली करूं ना, पैर दाब लिए और सिर भी दाब लिए बेटी, और गलती होगी मेरे ते। मतलब लड़ाई तो इब भी वाई रही? ना, कोनी करूं। तू कहण तो लाग रही उस गैल मैं बोली चाली ना करूं। ना कर ले, न्यू कही है, पैर भी दाब ले और सिर भी दाब दे, मैं आगे कोनी रोकूं। मन्ने न्यू कही सै बेटा। पर माँ, मैं किस तरह भरोसा कर लूं? यकीन होए कोनी, एक तू भी ढंग तै बोल लेगी कदे। ना बोलूंगी, इतना मौका ना दूं। ये ले, एक बार तो भगवान भी माफ करे सै। हाँ माँ, ठीक सै थारी या बात कि एक बार तो भगवान भी माफ करे है, पर थारी आदत तो इतनी खराब होगी, अक थमने भगवान भी नीचे उतर के न्यू कह देगा ना कि राजी रजा तै बोल्या कर बीरमती, तो भी ना बोलो थम तो। ना बेटी, कोनी हो। ए सुदेश, सुदेश जीजी, आजा, आजा जीजी, बैठ जा, बैठ जा। के बात बेबे, आज तो तेरी बोली में खूब रस टपकै सै। जीजी, जो गेल गलती हुई सै ना, उनकी मैं माफी मांगू सूं, हैं, और जो बात कही थी ना, उन पर माटी गेर दे जीजी, और अपना दोनों का चक्कर में ना छोरा का घर उजड़ जाएगा, और दोनों भाण मिलजुल के रवांगे। बीरमती, जै या बात पहला सोच लेती, क्यों तो छोरा का टेंशन हो, क्यों बहू का हो, के बसाए बसाए घरां ने क्यों उजाड़े बेबे? मैं तो वाए सुदेश सूं आज भी, और मेरी ओर तै इतनी भी सुराख में कीड़ी में फुड़का नहीं होगा। जीजी, बस दिमाग काम कोनी करे, बुद्धि भ्रष्ट होगी। और चाहे कितनी कह, मैं या तो बात कहूँ सूं, गेरड़ी पे माटी गेर। हो गया राजीनामा? ना कि मैं कोनी कहूँ बेटा, होगी जो गलती होगी। आप तो बेटी तेरी छोटी माँ की सेवा कर, और पैर दबा और रोटी खुआ। बीरमती, कोई बात कोई नहीं, दोनों भाण भाण सां, पहले भी थी और आज भी सां। के हो गया, दौर जिठानी नहीं, भाण भाण सां। खसम तो एक था दोनों के बीच में, समझ समझ का फर्क हो ए जीजी, बस मेरे तै होगी गलती। ना, कोई बात और अब कोई गलती का मौका नहीं मिलेगा जीजी, आराम तै रहांगे सारा कुणबा। आ जा फिर, छोटे में तो ना, अड्डा पे। ना। कह दी ना बेटा, किते कोनी जाणा, और मैंने सारी माफी मांग ली, आगे कोई मौका कोनी दूं मैं। ठीक सै माँ। ठीक सै ना, खूब रह, अच्छी लाऊं, ठीक सै ना? हाँ।